तमेन भी तारी घणो पेटेर काकळती कळगी एमा। तो रास बारे मा आपणे हनु आटवाळ अतरा मनक्या मर जारे, एर पच भी ए घर आय येतो तो हनु गोर गरीब तो काई आटवाळ, ए हनु काम करम बचाळे ना, घरेर बारे मा भी घणो काकळती आरी, एर बारे मा काई तमेन कळे? आता जादा थोडं उम्मडी महबूबनगर जिल्हा। हाँ, हाँ। उम्मडी आंध्र प्रदेश ती जना महबूबनगर जिल्हा कतो, हाँ। చాలా పేద జిల్లా। अब सीएम रेवंत रेड्डी छ। हाँ। उंदुर नियोजकवर्गम, हाँ। గతమే। अब काई तो విడిపోగి छ। तो रेवंत रेड्डी गारेन मालम, आपण हमार नियोजकवर्गम कतरा गरीब छ को मालम। इंचुमिंचु 70 ती 80% महबूबनगर वाळा रच, हाँ। आटेवाळ। तो रेवंत रेड्डी सारेन काई करो छु, एक बात कतो, तम मुख्यमंत्री वेचो। हमार देखो जरा आलोचना देखो, तमार गामे वाळ छा, तमार तांडे वाळ छा, तमार सराउंडिंग वाळ छा, तमा हमार ऊपर पड़म बंद, हम तमेन कतराई को आज अतरी वोटे घालले तानी तमेन गेलचाली नी आज। तो काई कतो तोन गेलचाले, तू हमेन मारिस कना हम तो कोनी केल देनी। हाँ, हाँ। तो हनु ये जारी तो म काई केरो भैया, सीएम ने ये मीडिया द्वारा केरो जोन काई कतो। हाँ। तम गरीबेन मत मारो, आटेवाळेन तमारा एरिया ज्यादा छ, हाँ। तार नियोजकवर्ग मत उम्मडी महबूबनगर जिल्हा रच, हाँ। कति देखो तो ग्वार छ, ज्यादा ती ज्यादा ग्वार छ, 80% ग्वार छ आपण, तो मतम ओमाती 70% महबूबनगर रच। ऊ विषय में आलोचना घाले ताणी, एसे लार लेले ताणी, उंदुन कुणिसको एक दारी दिकाळणो करन केले रे भैया। या बे घरेर बारे मा रास मनक्या ये डबल बेडरूम रेदे, गोर गरीबेन तो आवणो पड़े। ये रास मनक्या छजेन, छेनी जेन देनागरे कने रास मनक्या काकळती करे, ओर बारे मा काई भैया, गोपाल भैया? तो डबल बेडरूम का जोन विषय भैया, मैं भी दशक कीदो, आपण ग्वारून दराया छूं। कत सामळे हम रास मनक्या दराया दरा मेलो छूं। हाँ। तो विषय काई भैया कतो local non local करन लाय रेती भैया। तो local non local लाय वा तो काई होतो कतो, अब यूपी, महाराष्ट्र, छत्तीसगढ़, झारखंड, हनु बारे वाळेन भी दिने। तो बारे वाळेन नी दिने जो लोकल परसेंटेज अब आपण कूच प्रति रिजर्वेशन कू परसेंटेज छ के, हाँ। जो वनी परसेंटेज प्रकारंगा घाले वय। हाँ। గత ప్రభుత్వం तो తప్పు करमेली छ। हाँ। ఈ ప్రభుత్వం तोई हनु लाताने స్థానికులు कतो तेलंगाणा मा बंचरे जो बार जान बंच सके नी। हाँ। ओर राष्ट्र मा ऊज बंच। बारे ती आया तो इंदुन वोटे घाले नी नी। हाँ। वो आज इसले सवाल डगर जाओ। डगर जाओ। तो ई विषय मा कतराई हप्ता पाड़ो। तो आपण अतरा स्थायी छे आपणे, हाँ, हाँ। చిన్న స్థాయి ती आमेले కాబట్టి कुणी अतरा पट्टिंचतो। लोकल 80% देतानी 20% बार दो। हनु तोई करो। कोनी कतो local non local करन तोई लाओ। हाँ। अतरा सपा तो गरीबेन अजे विषय भी डबल बेडरूम विषय मा तो ఖచ్చితంగా केवासु। अब గత ప్రభుత్వం कीदी छ कोनी తప్పులు, ओन సవరించలేతానే। म काई केरो भिया कतो, घर छजेन घरे आजोण विषय ना वास्तवम भिया। हाँ, हाँ। एक एकेन दिदी घरे आजोण भी वास्तवम। एक एकेन दिदी घरा मेले जोणी वास्तवम। तो उंदुन फरन रिवेरिफिकेशन करन के, तो म काई केरो भिया कतो उंदुन दिने के तो म तप्पु पटरो कोनी। हाँ, हाँ। म तप्पु पटरो कोनी। तमेन घर रेता पर घर कशे ना? हाँ। छे जेंदा, अब विषय भिया। अब तार घरां धान फुल्लू भरेरो। हाँ। तो म धान लान घालतो तू खावस भिया? खावा नी, रेणा का। हाँ। ए वरो धान म काई खारो रेणा का। ऊच गरीबेन ले अंदस्तो। हाँ। आंगे तार सरीको देवो छे करन कांचा। हाँ, हाँ। कांचा कने। हाँ। तो ఆకలితో ఉన్నప్పుడు అన్నం తెచ్చినోడు దేవుడి కంటే ఎక్కువ మనకు। हाँ, हाँ। कदोन एक सामेता म्हणते। हाँ। वो विषय मेनच केरो भिया। तो रिवेरिफिकेशन करन दोचो के। तो मन मै हनु कांडो तो रास भिया मार्या। Okay, okay. చాలా మంది एक एक कतो గత రాజగురుల पामेली से। గత ప్రభుత్వం, రాజశేఖర్ రెడ్డి, దివంగత నేత రాజశేఖర్ రెడ్డి दिनो ना, राजगुरुल कदोन आईसे। उंदु आई जेन भी कोंदरेन डबल डबल घर आईस भिया, उंदुन कशेन भिया घर। अब గత ప్రభుత్వం कायन सको, उंदुनी भी, उंदुनी एक घर छनी। हाँ। अब छे जेन तो, छे जेन చాలా మంది। अब मारा सराउंडिंग रास आदमी ना हनु जरग मेलिस కాబట్టి, मन केन हक्कुदार छु मैं। हाँ, हाँ। तप्पा मन चाणु करन को, केरी घर खोस लेणु को, केनी को, तप्पु करन कोनी केरो भिया। गरीबेन दतो, ऊ देव, गरीबेन दतो देव। अच्छा, अच्छा, हनु करन केरो। कसन कतो तार वाते माच कलरी छे काकळोती पेटेर। भी अबे ई तो एक छे, अब आटवाळेर काकळोती तो कोची, अब घर बार छेंजे, गोर गरीबेर बारे माई कोची। आखर घड़ी पर तो చివరిగా ए आपणा हाइड्रा को जकोण रास मनक्या चमकरे। कसन कतो गोर गरीब होतो तो बैंक ती लोन एलान भांद मेले जकोण ये वो रास मनक्या मरगे भी। एर वाते मा एकच वाते मा काई केच भी हाइड्रा बारे मा? तो अब చిన్న इश्यू काई जरिगी कतो भिया, पुष्पा 2 सिनेमार अल्लू अर्जुन గురించి इश्यू आई। हाँ। मालम अय्योनु। हाँ। तो ओन तू असेंब्ली 1 घंटा चर्चिंचु। असेंब्ली 1 घंटा चर्चिंचु। हाँ। 40 आदमी ऑटो ड्राइवर मर गया तो काई को कोनी। हाँ। काई हाइड्रा వల్ల చాలా మంది मर गया तो काई केरो कोनी। हाँ। तो ओन चदवण इंपॉर्टेंट, इंदुन कशेन देरो कोनी। हाँ। तो उंदुर जान, इंदुर जान कोनी के। हाँ। ప్రతి ఒక్కరి ప్రాణం అది। तो हाइड्रा విషయం केरो भिया, हाइड्रा చాలా మంచిది। हाँ। आचो विषयम। हाइड्रा कशेन आचो विषयम कतो, उन्नोडु कब्जा करच। गरीब कने कब्जा करे। 1 लाख रुपया कमाणु कतो ओन 1 वर्ष टाइम पट। मनन उन्नोडिया हनुकुनी। उन्नोडियार खुला तो। हाँ। उन्नोडिया తప్పు करमेलो। కాకపోతే उन्नोडियार कोनी खुला रे भिया। एक సామెత छने, పొట్టోని కొడితే పోడోడు కొడతాడు, పోడోని కొడితే పోచమ్మ కొడతది कजो। तू गरीबेन चमकातानी। तू काई करो, गरीबेन चमकान, तार गल्ला पेटा तू भरलेरो। हाँ। ई कतरा वरक करेक्ट? नोटीस दे, तो तार सोंतंगा रो तो काय को तू नोटीस नी देरो। बारे वाळेन काय को सुद्दो जान तू हिटाची लेले हुबरे जारो। हाँ। काय देखरो कोनी वरो। ओर मानो पानो काय देखरो नी, माई बाई होळी कररीच करन देखरो कोनी, बे बेटा रोरेच करन देखरो कोनी। कुला नाकेरो। हाँ, तो एक कुकटपल्ली एक इश्यू जरगी बे, एक नानकी छोरी। సార్, సార్, నా school bag లోపల వదిలేశాను సార్. తీసుకుంటా సార్ कतो, ई वात माने कोनी मार। तो ई खुला नाके कतो, कतरा बाधाकरమైన विषय। मार बास्केट छ माई, मार वॉटर बॉटल छ माई, मार बुक्कुल छ, लेलू करनच की। वो काय कोटलू छ मार, लू करन की कोनी पाप। చదువు लेलू की। అన్నిటికంటే గొప్పది చదువు, జ్ఞానం। ऊद लेलू की जेन तू थमाडरो कोनी कतो, तू कतरा पापेर वात है। पापेर वेगी भिया। हाँ, वात। हाँ। आखर घड़ी पर गोपाल भिया घणो आछी वाते कीदो, तो आपण समाजेर वडीती गोर माटीने तमान काई केरेचो, एक आप कसन कतो रास वाते केलाय, प्रभुत्वेन पूछेर बारे मा आविये, निकाण आपण जो समाजेर वडी आपण बचावणीर बारे मा आविये। आखर घड़ी आपण वाळेन तम काई शिकवाड़ी देरेचो तमार वडीती? तो गोर समाजेन केर काई छे भिया, एक वात, से भळन रो, हाँ। टळन मत रो। भळन रो तो वाट पड़िये। हाँ। टळन रिये तो काई रिये भिया। రీసెంట్ గా చాలా గొడవలు జరిగి आपणे देख रे छा। तो भिया काई कतो लड़ाई लारे मुणा। लाताणी फर पास सरक जारे। ओन పూర్తిగా ओन कररे कोनी। हाँ। పూర్తిగా कोनी। अब చాలా వందల సంఘాలే। వందల సంఘాలే की। कुणसो संघम काम कररी छ अर्थमेरी कोनी। हाँ। तो एमपील छ, एमएलएल छ, मिनिस्टरलू छ, చాలా మంది छ। अब अतरी वाते कशन करा भिया आपण, सेवालाल जयंती आरी फिब्रवरी 15। तो जयंती आवे मात्र लड़ाई मारा का आपण? ऑफिशियल हॉलिडे दिने छ। हाँ। ओन फुल हॉलिडे दो के। हाँ। कैलेंडर सेवालाल महाराज नाम आवजू करो के। हाँ। तम मिनिस्टरलू कशन जी, एमपीले कशन तम। केंद्र में धुनी छ आपण, हाँ। मनकेल। एक से एक मनकेल छ, एक से एक छ। तो ई आपण कशन ला सकरे कोनी कतो, आपण दशेक छ जोन खोटो। हाँ। वो खोटो पासर करो आपणे। हाँ। वो खोटो कना जाय के, उंदाड़ मीठो रिये। पण खोटो कतरा दाड़ रिये के, अतरा दाड़ तो गोर मीठो वच करन तडो आपणे तो केवाळ छे जी। हाँ। ई वात है की भिया। ఖచ్చితంగా एर గురించి అసెంబ్లీ, రీసెంట్గా అసెంబ్లీ జరిగే మ को, आपणा స్థానిక నాయకులేन को म। भिया, पछ असेंबली जरगरी छ, आपण भी दशेक लेटर पैड दा। असेंबली एक वात कतो, आपणे हॉलिडे आन पड़िये। सेवालाल महाराजेर जीव आताणी, सेवालाल महाराजेर नाम रिये। हाँ। प्रति कैलेंडर आपण भी सेवालाल जयंती करन नाम है। कतो आशा घणो पड़ो।